प्रेम रस में बहुत तरह की सिलवट लोरा कूचे वाला है कहले हमरो बियाह भई रहे ने त इनकरे कार्यक्रम रखल रहल आ देखी ई नियम हवे निमन दुल्हा बने न निमन दुल्हा के देखे खातिर अटी पटी के औरत लो आई। हां हमार हाला रहे कि लंगड़ बा दुल्हा बा। हां जाने की आधा किलोमीटर के रेंज में 150 मेहरारू पुरनिया जुटरली एगो तो कह दल करी दोनों गुण नहीं खे अरे सोगमारी देखो भी सब मशीनिया बाकी वो खत्म पूरा करते रह जाई। हां ए बार के समय रही तो भागिए जैती जन्नी गाना निकल बाबू हो ओ दिन भइल तम गाना झूठो मुठो के रानी कहले चुटकुला न हमारा बियाहवा में इनकर कार्यक्रम रहे भैया के जगह यो बिहान बेरा आ गया राउरा लगी पागल जाग जन्नी हमार बियाह भइल 19 मई के लड़की से ना मुर्गी से भइल हम अंडा बेची ले हद बड़ा यार तुम अब जाने की बियाह तो हो गइल आ हम टेंशन में पड़ल बानी कि 20 तारीख के आरा जिला कार्यक्रम बा सुहागरात कैसे मनाए डरो रहे लोग तू ना मनई तो रख लागो कहीं सुख अब जाने की हम कहने की रहो कपारबथी के बहाना कर। तो मौगी कहती मेरा सर दर्द कर रहा है अपनी गाड़ी बैठो डॉक्टर से दिखा दी चलो आ गोइनी मौगी के लेके गोपालगंज वाला डेरा पर घरे जगह रहे ना महाराज हितई पड़ते के कुल जुटो रहे। हां जी अब गोपालगंज डेरा पर गोइनी भीतरी से चैनल गीत बन के कहने की रहो सुहाग दिन मनावे दो। हां सुहाग दिन हाँ रात के समय ना रहे। आ जेव सुहाग दिन शुरू करते पहले कुंवर जी दरवाजा खड़खड़ाता भेंता खोलो मारो आरा जी कार्यक्रम बपर विदाई हम भागी खोलवा के वाली घाम लागत मरदे हम लंगड़ आदमी के पहले पे भेटाई रहे। हां बे खाना खइले उठी ना चिल्ला तारे 20 मिनट जब हम अपन थक गए इतनी श्वासा स्पीड हो गई सर्दियां में आज हो गई सुस्त हो गई आराम से निकला था नहीं अब हेंता घमा में मरदा धान खड़ा का करतला मरदे चुप रह कोडोट में कहने के हम चटनी कुचत रहनी चटनी तले कुसुमो हमर निकलली बहरी एक बड़े कुसुम का करतला हन हो तो वो कहले कि चटनी कुचत रहनी हां तो कहले कि छोड़ा तो लेट हो गेल बा तने चटनिया कुचला तन से हमरो के चटावो लो कैसन लागल। हां त हमर मौगी कहते कि देखी हम तो सिलोटिया धो देनी हम। अच्छा अब हेता जी के लोरहवा बड़का देखी ठोरवा पर लागल देखी ना जना से कुचले होई हो वही पर चटनी चटल कहले कि त नमक नहीं घटल हम कहीं नारियल के बुरादा आई जी आ जाए अपना साड़ू भाई से भेंट कर लिया जाए। अब तो लंगड़ के चाल चलता रे बुझाता जाए तो कोनो बात ना।